राम राम भाई सारया नै, स्वागत है थारा आज के मेरे नए व्लॉग में। आज की व्लॉग की स्टार्टिंग कर दी है भाई आपां नै सुबेरे 5 बजे तै। आज आपां आ रहे थे भाई रेस लगाण खातर। रेस लगाण तो रोज आवां भाई, लेकिन व्लॉग आज बनाया था रेस लगाण का। तो रेस लगाण लाग रहे थे और जूझा लाग रही थी भाई मिंडक चाल चालण खातर भाई। और फिर आपां आ कै नै घरां, घर पै करते हैं पहलां घर का काम, फटाफट तै घर का काम निबेड़ां पहलां। काम बहुत सारा खिंड रहा था, आज सवेरे कुछ नहीं करके जा रहे थे। तो पहलां उरा बढ़िया तरीका तै भाई झाड़ू काढ़या, झाड़ू काढ़ कै नै फिर मन्नै पोचा भी लगा दिया था उरा। और सफाई देखो भाई कर दी थी सारी, बाहर का काम रह गया था अपना करना बस, बाहर को सारा काम पड़या था अपना नुए। अर ये प्रीति लाग रही थी भाई इसका कमरा में को झाड़ू काढ़ण खातर भाई। दो कमरे अपने उरा नै, दो परा नै भाई, दो कमरयां का काम मैं करूँ हूँ अर दो कमरयां का काम प्रीति कर ल्या है भाई। अर भीतर मम्मी अर पापा सोनू भाई यहाँ भीतर बैठे थे, क्योंकि भाई सवेरे सवेरे किमे काम तो है नी, ठाली बैठे हैं इब तो, पापा और भीतरे बैठे थे। फिर लाग जा है भाई प्रीत पोचा लगाण खातर, अर इसे का गैल्यां फिर आ जा है भाई बारिश। फिर बारिश देख कै ना भाई इतनी ज़्यादा तो नहीं आव थी, लेकिन थोड़ी थोड़ी बारिश आण लाग रही थी। सारा सामान आपां नै धरना पड़ गया था भीतर। भीतर भाई इसे कमरा में धरना पड़ा है सामान आपां नै, जिसमें आपां रोटी सब्जी का काम करां भाई, रोटी सब्जी बनावां हां, इसे में धरना पड़ा आपां नै सारा सामान, तो धर दिया था यू। फिर इतनी हाण में पापा भी खेत में तै आ जा है, अर खेत में तै ल्या भाई पापा सब्जी, इसती ठा कै ना आपां धर द्यां हां फ्रिज में भाई। प्रीति लाग रही थी गंठे चीरण खातर, अर मन्नै भी फिर फटाफट तै छाण लिया था चून, क्योंकि भाई इब दोपहर का टेम हो रहा था, रोटी बनाणी थी। तो चून छाण कै ना मन्नै पहलां चून गूंद दिया सारा बढ़िया तरीका तै। अर फिर गूंद कै ना भाई चून गैल्यां प्रीति लाग रही थी सब्जी चौंकण खातर, इसनै सब्जी बना दी अर मन्नै भाई चून गूंद दिया था। फिर आपां फटाफट तै गूंद कै ना चून, मैं लाग जूँ रोटी बनाण खातर। अर प्रीति मेरे तै वीडियो दिखाण लाग रही थी भाई, क्यां की दिखाव थी या। ये एक वीडियो दिखाण लाग रही थी मेरे तै, इन बोली नू है, नू है, ये सारी नू है। बात करदे करदे ना दोनूं बेब्यां नै फटाफट तै रोटी भी बना दी थी भाई। अर जै आपनै वीडियो बढ़िया लाग करे तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करदे करो भाई सारे। अर व्लॉग पसंद आवे तो उसती भी शेयर जरूर करे करो सारे भाई। अपनी अपनी राय कमेंट में जरूर दे करो भाई सारे। फिर इसे बीच में अपना काम भी निबड़ जा है, रोटी बना ली थी। अर यो सारा सामान ठा कै ना आपां धर द्यां हां। पहलां रोटी चोपड़न लाग जा भाई, इसे बीच में फिर प्रीत आ जा रोटी लेण खातर, उसतै रोटी दे कै ना फिर फ्रिज में घी और बच्या होया आटा था जो उसका घी लगा कै ना उधर दिया फ्रिज में। फिर यो जौन सा डंगा खिंड रहा था उरा को काढ़ दिया था मन्नै झाड़ू। या प्रीति और भी सामान खिंडाण लाग रही थी भाई, या डब्बे डाब्बे ल्या कै ना परला कमरा में तै उरा धरण लाग रही थी। फिर यो सारा सामान ठा कै ना मन्नै काढ़ दिया था झाड़ू और प्रीति लगाण लाग रही थी पोचा। उरा थोड़ा सा पाणी खिंड रहा था, कैंपर करके न सोनू नै पाणी खिंडा दिया था उरा, तो प्रीति नै उरा नुए पोचा लगा दिया। फिर इतना में सब्जी आला आ जा है, तो आपां आ जां हां भाई सब्जी लेण खातर। सब्जी के आकै उरा रेट पूछे, तो भाई सब तै हाई रेट हो रहे थे, अपना ब्योंत कोनी था इतनी महंगी सब्जी खाण का। तो आपां आ लिए थे भाई उल्टे नुए टमाटर लेकै नै, क्योंकि टमाटर थोड़े सस्ते थे भाई, तो आपां टमाटर ले लिए, मखा चाल चटनी बना कै खा ल्यांगे। लेकै नै टमाटर यहाँ धर दिए थे आपां नै फ्रिज में, क्योंकि भाई यहाँ खराब हो जा है बाहर, तो आपां नै फ्रिज में धर दिए। और अपना फ्रिज का बर्फ वाला रखना जो यू टूट रहा था। फिर प्रीत के प्रोजेक्ट बनाण में भाई पापा करा था हेल्प। प्रीत के भी प्रोजेक्ट बनाणे थे, इसतै दे रख्या था भाई, जो पहलड़ी बुढ़िया बनाया करदी वह बोइये कागज के, वह बनाणे दे रखे थे, और उसमें पापा हेल्प करा था इसकी। फिर यहाँ लाग जा आम भी खाण खातर, और इन तै आगे मन्नै अड़ा लिया था कैमरा, इन तै आम भी नहीं खाण दी है भाई। दोनूं लाग रही थी, सोनू भी खाण लाग रही थी और प्रीत भी। फिर आपां आ जां हां भीतर, भीतर आकै देखां तो भाई शाम नै प्रीति नहा ली थी। अर या भाई काम करण खातर उठी थी, फिर या लाग रही थी टीवी देखण खातर। उरा खड़ी खड़ी लाग रही थी या टीवी देखण, फिर प्रीत और लाग रही थी फोन देखण खातर पड़ी हुई, सोनू और प्रीत। इन ती भी करकै ना इग्नोर भाई, आपां लाग जां फिर काम करण खातर फटाफट तै। काम आपां नै बाकी सारा कर लिया था, बस झाड़ू निकालनी रह गई थी। तो या प्रीति ले रही थी, प्रीति काढ़ण लाग रही थी झाड़ू, तो आपां नै थोड़ी देर वेट करना पड़ गया। और इसे में फिर पापा भी जाण लाग जा भाई नरुआणा, पापा नरुआणा जाण की तैयारी कर ली थी। और फिर मन्नै भी जौन से बर्तन धोए थे वह स्लेब पर लगा दिए थे सारे। फिर झाड़ू भी इतना ठाली हो गया था, तो फिर मन्नै लगा दिया था झाड़ू फटाफट तै। उरा को बढ़िया तरीका तै सफाई कर दी थी सारी दोबारा तै। और उरा को बढ़िया तरीका तै झाड़ू लगाण का बाद फिर आपां नै गैल्यां लगा दिया था पोचा और काम निबड़ गया था अपना सारा। ठाली हां भाई, घरां तो डेली रूटीन के यही व्लॉग आवे हैं, ज़्यादा किमे खास व्लॉग बन नहीं पांदा है। फेर आपे भाई चाल पड़ां खेत में, या जोन सी जीरी के बीज बे रखे थे आपां ने, या कर के आणे थे भाई, या बो के आणे थे उड़ा खेत में। आपे फेर आ जां खेत में भाई इनती ठा के ना, फेर चाल पड़ां सीधे इनती चक के ना उड़ा उस लोकेशन पर जड़ा आपां ने बीज बोणे थे। ओड़ा जाके ना भाई देखां तो इसमें पाणी नहीं आ रहा था। इब लग अपनी ज्वार में आपां ने नहर का पाणी का वार दिया था, तो ओए पाणी आपे इसमें तोड़ दिया। हाँ, ज्वार का भी पाणी झड़ जा, ज्वार बाडा लाण जोगी हो रही थी, उसका भी पाणी झड़ जा, हाँ, और इसमें पाणी भरया जाओगा। तो इसमें खोल दिया था आपां ने नाका। और परा ना लाग रही थी प्रीत, सोनू खेलण लाग रही थी भाई। परा ना स्कूलां की छुट्टी पड़ रही है, नाने माम्यां के तो बालक भी आ रहे भाई सारे, और उरा लाग रहे थे खेलण। फेर आपां ने पाणी भाई देख्या तो बेलां में भी देणा था। अपनी ये घिया तोरी की बेल जो आपां ने लगाई थी, या होण लाग रही थी भाई त्यार। या थोड़ी थोड़ी बड्डी हो रही थी, तो या उरा ना आ रही थी भाई इसमें नाली में। तो आपां ने या काढ के ना परा ना कर दी थी बाहर, क्योंकि भाई पाणी आव था और पाणी गैल या सारी फेर बह बह के ना आगे जाऊँ थी, या उजड़ जाती थी भाई सारी। फेर इनमें पाणी खोलण के बाद आपां ने गैले खोल दिया था प्योदा में पाणी, क्योंकि भाई प्योदा में भी आपां ने पाणी देणा था। फेर इनमें भी खोल दिया था भाई, ट्यूबवेल चाल नहीं था, तो फेर आपे लाइट भाज रही थी भाई और ट्यूबवेल चाल नहीं था। फेर आपे भाई पहले देखां हाँ, लाइट का इंतजार करां हाँ। फेर ट्यूबवेल जुकर लाइट आवे, आपे चला के ट्यूबवेल और इसती आगे भी खोल दे हाँ भाई पाणी ने, क्योंकि आगे भी आपां ने पाणी पहुँचाणा था। ओड़ा पाणी खोल के ना, ज्वार में तो इतना पाणी आया नहीं था, तो ज्वार का तो आपां ने लगा दिया था उल्टा नाका भाई। इसमें तो इतना पाणी नहीं आया, तो मखा इसती फेर खोल द्यांगे, रात ने खोल के ना बिक जाएगा। यू पाणी जितना लिकड़ेगा बेलां में बिक जाएगा सारा। तो उरा लगा के ना पहला भाई नाका, और फेर यू भर दिया था ट्यूबवेल का पाणी गैला। फेर यू भर के ना, और इसमें या बोरी थी भाई, इसमें थे बीज अपने, या काढ दिए थे आपां ने बिजोटी में, और इसमें तै काढ्यां पाछे या इस पर चिपके रह गए थे। या उरा झाड़ दिया आपां ने बढ़िया तरीका तै, एक भी बीज नहीं छोड़्या भाई, सारे के सारे उरा गेर दिए थे भाई इसमें क्यारी में, सारे उरा बो दिए थे, उरा झाड़ दिए थे भाई आपां ने सारे बीज ही हैं। फेर ये बीज झाड़न के बाद आपे ठा के ना बिजोटी लाग जां छांट देण खातर भाई। छांट सही दई जा के नहीं दई जावे, या भी आप कमेंट में जरूर बताइयो भाई, क्योंकि खेती आपां ने करी नहीं है, जमीन इब्बे का ली आपां ने ठेका पे, और आगे बाय कर दे किल्ले भाई, तो इतना ज्ञान नहीं है खेती का बारा में। और पापा ने तो पूरा है भाई, मन्ने नहीं है, क्योंकि मन्ने भाई खेती करी नहीं है, जब तक हमें बड्डे होए हाँ जद तक कोनी करी, क्योंकि भाई म्हारा ठेका पे जमीन लेण का जद ब्योंत कोन था, पहला तो लिए करदे, फेर बीच में ब्योंत नहीं था भाई। और फेर उसका बाद आपां ने ठेका पे जमीन इब्बे ली है, आपे बड्डे होए जद पाछे। फेर इब सीखण लाग रहे भाई आपे खेती का काम। अपना यू भर गया था सारा, तो मन्ने उल्टा फेर यू नाका खोल दिया था ज्वार आला में तै भाई, क्योंकि इसमें तो यू पाणी रिताणा था आपां ने सारा, यू खाली करनी थी ज्वार की, तो आपां ने यू पाणी खोल दिया था इसमें तै। फेर यू सारा पाणी वहाँ बेलां में बिक जाएगा। फेर आपे ठा के ना मेरी और पापा की चप्पल, मैं चाल पड़ूँ भाई परा ने, क्योंकि उरली साइड का अपना काम निबड़ लिया था सारा। बस परली परली साइड तै नाके खोलने रह रहे थे अपने। तो देख्या तो या सोनू भी लाग रही थी भाई माटी में खेलण खातर। किस किस का दिन याद है भाई, कौन कौन माटी में खेल्या है, कमेंट में जरूर बताइयो। और या बिजोटी है भाई जोन सी अपनी या ओड़े धर रखी थी आपां ने, फेर आपे इसती ठा ल्यां हाँ, क्योंकि भाई हवा चाल थी, आंधी आण लाग रही थी। और इसती आपे ठा के ना भाई उरे टांग दिया हाँ, ताकि या उड़े नहीं। उरे यू खंबा हा लाग रहा था, इस पर टांग दी थी आपां ने। और फेर या अपनी एक नाली ही रह रही थी भाई समारनी, या समार के ना, और इसमें तो सारी जितनी भी माटी पड़ी थी या बढ़िया तरीका तै काढ के ना भाई सारी साफ करके ना इसमें भी आपां ने पाणी खोल दिया था। फेर सोनू लाग जा है रेस लगाण खातर, या इस पर भाई पापा रेस मरुआवे है धक्का तै, या मार के राजी नहीं थी, तो पापा ने गदा गत्ता मरुआई है। फेर या लागी तो रेस मारण खातर, फेर इन्हां कुलाबादी भी खा दी भाई। फेर आपां ने धो लिए थे पैर, क्योंकि काम अपना निबड़ लिया था सारा। हाथ पैर भाई सारे माटी में धस रहे थे, सोनू गैला खेले थे माटी में, तो ये सारे धस रहे थे भाई, धो दिए थे सारे बढ़िया तरीका तै। घर आए उरे भाई, क्योंकि घरां जाओगे फेर ओड़ा फेर मम्मी कहोगी भाई सारे कपड़े धसा ल्याई। तो ज्यादा भाई इतना घरां लग जाओगे, माटी भी सूख जाती, तो या कपड़ियां पर तो निशान नहीं उतरते इनके। तो पहला मन्ने या कपड़ियां पर तो सारी माटी उतार ली थी, बढ़िया तरीका तै वॉश कर ली थी। या लोवर है भाई, या भी सारी धस रही थी, तो आपां ने या भी बढ़िया तरीका तै वॉश करी पहला, और अपने पैर भी भाई बढ़िया तरीका तै वॉश करी। फेर आपे चाल पड़ां भाई खेत में तै सीधा ओड़ा भाई जड़ा पक्की नाली है, उड़ा तै थोड़ी दूर चाल के ना अपने खेतां तै फेर ये पक्की नाली आवती, ओड़ा नहर का पाणी आण लग रहा था भाई, जमा ठंडा ठंडा और पूरा चिल्ड भाई। उरा नहर का पाणी आण लाग रहा था, तो पापा ने बोल्या, "ना कन जाओगे घरां," क्योंकि ये सारे धस रहे थे माटी में। ये सारे माटी में नू धस रहे थे भाई, ये लाग रहे थोड़ा कुलाबाजी खाण खातर। मेरे पापा भी और सोनू भी, ये दोनों कंपटीशन ला रहे थे। तो एक बार रेस का लाया, एक बार लाया कुलाबाजी खाण का। तो दोनुआं में सोनू जीती और सोनू ने इनाम भी जीत्या भाई। इनाम जीतना बहुत ज़रूरी हो ज़िंदगी में, छोटा हो चाहे बड़ा हो, लेकिन वो सोनू ने जीत्या है। वो जीत के ना भाई फिर आपे ये नहा लिया है उरा। ये उरा नहाण लाग रहे थे, मैं नहाई नहीं भाई, क्योंकि इसमें पाणी जमा ठंडा था और सोनू का भी जाडा चढ़ लिया था। इन ती दोनुआं ती नहा के ना फिर ये आपे चल पड़े थे सीधे घरां भाई। घरां आके ना मन्ने ला दी इनकी शिकायत दोनुआं की मम्मी आगा, और मेरा बोलण तै पहला तो सोनू डरता आपे बोल पड़ी। बाकी आप सुन लियो भाई, सोनू कुकर बोली। मम्मी, इनकी बताऊं तने बात है, बताऊं के? या भी और मेरे पापा भी, दोनू। कुलाबाजी खा गए माटी में, अन्ना खाए बस। थप्पड़ मारी बिस्का। रेता में धस कै आई।